जाबे तो कांदा ल धरबे बेटा, परेतिन मन नहीं तोला अपन संग में कौरू नगर लेगही। त रेमटी ले रेमटी नहीं कही तब का कही? रेमटी, तोर दाई के डौका। तोर असन गरीब कुटिया हमू मन ला मिलय। बोलो चिमकांडी बाबा की जय हो। अबे भाई पकलू, कइसे तो मोला आजकल भूत प्रेत मन के अब्बड़ सपना आवत हे रे, का बताओं, मैं परेशान हवं रे। त भूतहा के सपना म भूत प्रेत नहीं आही त का अप्सरा आही रे? गऊ रे भाई, सपना म अप्सरा आ जातिस त एकदम मजा आ जातिस रे। मोर सपना म ना रे, अप्सरा आतिस ना त डीजे बजा के नाचतों भाई रात दिन ओकरे संग। वाह रे सारा बेटा टेंगना। लेकिन गऊ किन भाई, दू दिन हो गे यार, अलकरहा अलकरहा सपना आथे रात कुन। रात कन घलो नींद नहीं परे, अउ अभी तको उसनिंदा उसनिंदा लागत, काय बताओं मैं हरे। अरे टेंगना, मोला ते ये बता कि भगवान मन के पूजा पाठ करथस कि नहीं करस रे? काबर बे सारा करिया, काबर पूछत हस ते ह? ते ह ना, फोकटे फोकट के करिया मत कमोला, नहीं ते ही कर झफरा दूं, समझ गेस ना? पूछत हों तेन ला बता। ते हरे, ते ह सारा बेटा गोबर चोता, ते मोला झफराबे रे? पूछत हे तेला चुपचाप बता देना रे टेंगना, काय टाय टाय करत हस? त बने प्रेम भाव से पूछना चाहिए का? हैं? झफराहूं कहात हे, सारा बेटा लेही कर धरहूं नहीं, चींव चांव नहीं कर सके। ते ह भगवान के पूजा पाठ करथस कि नहीं करस, तेन ला बता चुपचाप। मैं ह सुबह शाम दाई बाबू के घोलंड के पाँव पड़थों, बस वही हरे मोर भगवान, मैं पूजा पाठ नहीं करंव। हाँ हाँ, ओकरे सेती हरे। ते ह भगवान मन के पूजा पाठ नहीं करस, तेकरे सेती परेतिन मन ह तोर पाछू परे हे, रात दिन तोर सपना म आवत हे। ते ह तो कांदा ल धरबे बेटा, परेतिन मन नहीं तोला अपन संग म कौरू नगर लेगही। ए दद्दा, त परेतिन मन मोला खा दिही का रे भाई? तोर गोठ ला सुन के तो मोर जी ह सोपोर सोपोर करत हे। चल बे टेंगना, बने बने सोचे कर। ते ह ना मोर बात ला ध्यान से सुन। त अतना देर ले तुहरेच मन के बात ला सुनत हंव का रे, ले सुना ना। ए सारा टेंगना के देखे नहीं, मोर माइंड ह सनकथे। ले बता, का बताहूं कहत रहिस ते, जल्दी बता। अभी नवरात्रि आने वाला हे, त ओला तो महूं ह जानत हंव रे। का बताओं रे ए सारा बेटा टेंगना ला। अभी नवरात्रि आवत हे, त ते ह नौ दिन के उपवास रखबे माता रानी दुर्गा बर। माता रानी ह भूत प्रेत मन ला तोर से दूर रखही अउ तोर रक्षा करही रे। नहीं रे भाई, मैं ह लांघन नहीं रह सकों दिन भर। जहाँ दे एक जुवार के खाना नहीं खाओं त बीमार ह सन दिखे ल धर लेथन। अउ ते ह नौ दिन ले खाना पीना नहीं हे कहत हस, उपवास कइसे रखहूं? मोर से नहीं हो सके रे भाई। वाह, तोला कोन ह नौ दिन ले मत खा कहत हे? तुही मन ह तो कहत हो नौ दिन ले खाना पीना नहीं हे, उपवास रह कहिके। दिन भर उपवास रबे अउ रात कन खाना तो एक टाइम। केरा सेब ले नहीं खा सकबे रे, भूख लागी त। हाँ, ये होइस ना बात, केरा सेब खाए ले मिलही भाई। त उपवास रहत हन, भूत प्रेत मन मोर पीछे छोड़ दिही ना? हाँ रे टेंगना, भूत प्रेत मन तोर पीछे छोड़ दिही। दुर्गा माता के बघवा ह, अउ भूत प्रेत मन ल को कम ही नहीं रे, तहन भाग जही भूत मन ह। त नवरात्रि के तारीख के चालू हे रे, दुर्गा माता के स्थापना कब ले हे? कैलेंडर में तो 22 तारीख लिखा हे कहत हे। रात कुन दुर्गा समिति के बैठका हवे, त खा पी के तुमन बैठका में आहू रात कन। चर्चा करबो, कहाँ ले दुर्गा लाबो, कोन ह पंडा बनही तेला। हव, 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 ठीक हे, ठीक हे। त संगवारी हो, आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब करो, तब तक हमन बैठका में पहुंचत हन। हाँ, त भैया हो अउ सियान मन, बताओ अपन अपन राय ला, कहाँ ले लाबो दुर्गा ले तेन ला? मोला तो दू जगह के मूर्ति एक नंबर लागथे भाई, एक जगह नारी के अउ दूसरा थनौद के हे। वाह, त तोर कहे के मतलब का हे? दूसरा जगह के मूर्ति मन बने नहीं रहे का? मोर कहे के मतलब ओ नहीं हे, समझेस ना, सारा करिया। करिया वरिया मत का, समझ गेस ना? यही कर धरहूं ना, पाद नहीं सकबे ना, काख नहीं सकबे। कहाँ झगड़ा, झगड़ा हमन ला समिति के सदस्य बनाए हे भाई। तुम दोनों झन चुपचाप रहो, नहीं समिति ल बाहर खदेड़ के फेंक दूं, समझो? समझा दे रे पकलू, ये सारा करिया ला। हाँ, त मैं कहत रहेंव कि दुर्गा माता तो सबो जगह के बने रथे, लेकिन हमर एरिया में ना थनौद के एक नंबर लागथे भाई। त सियान मन, तुमन बताओ गा, कहाँ ले लाबो दुर्गा ला तेला? त सियान मन, थनौद ला फिक्स करो गा, उंचे ले लानबो हमन दुर्गा ला। दुर्गा माता कहाँ ले लाना हे, ये तो फिक्स हो गे। अब पंडा कोन बनही? मैं तो नहीं बन सकंव भाई, मोला तो बड़ घासी लागथे भाई, मैं तो नहीं रह सकंव, बड़ भूख घलो लागथे। त तोला कोन पंडा बने बर कहत रहे, सारा लेर बुटहा? ए सारा बटवा सबो झन ले आघू आघू ले लागत रथे, ए टुरा ल तो हन दुहू मैं बता दे। ए सारा बटवा ला ना, तोला तो माता के बघवा को कम हे रे सारा बेटा, माता के भक्त ला इसने कहत हस ना। तुमन चुप तो रहो जी, मैं बनहूं पंडा, अब खुश? ए दे, ए होइस ना बात। चलो, अब पंडा घलो फिक्स हो गे, अब चंदा मांगे के पारी आ गे। त काली ले तुमन चंदा मांगे बर जाहू रे बेटा। ते ह टेंशन मत ले गा सियान, हमन चंदा एक नंबर मांगबो, देख लेबे। अउ पंडा ला तोर बबा बनाही रे टेंगना। सारा बटवा, ते मोर बबा ला अंते तंते झन का, समझेस ना? नहीं त ठीक नहीं होही। त का सब गलत गलत होही रे? इही कर धर के कुचर दूं चुपचाप का। अबे, ओह पंडाल के सजावट के बारे में कहत रे। ज्यादा अंते तंते गोठियाबे त पंडाल के सजावट ह ठीक नहीं होही कहत हे। नान नान लिटी लिटी हो टूरा मन ह, अकक कन म तनियात रथो। तुम टूरा मन ह ना चुपचाप रहो। तुमन ह चंदा मांगे बर जाओ, पंडाल ला हमन सजा लेबो। हाँ बस यार, सही कहत हस। चंदा वसूली में तो निकल गेन, लेकिन कतना कतना चंदा मांगबो रे, बताओ ना रे तुमन ह रे। मोर बात ला मानबे ना त गांव में 2-2 हजार मांगबो घरो घर। हाँ, बबा कबे तन तोल दे दी 2-2 हजार। कैसे नहीं दिही रे, टेंगना के रहत ले। सब 2-2 हजार दिही। गांव में भंडारा करवाबो कबो अउ दुकालू यादव के प्रोग्राम लगाबो कबो, तहाँ सब झन 2-2 हजार दिही। बने बने चंदा दिही तभे तो प्रोग्राम लगाबो का। 2000 नहीं, 200 तक फिक्स करथन। 2000 मांगबो त कुला कुला ल बेसरम के डंडा म ठठाही। हो रे भाई भकला, ते बने कहत हस, 200 फिक्स करथन। अरे 201 रुपया मांगबो ना। गांव में मान लो जाए 200 घर होही, त 200 रुपया एक्स्ट्रा चंदा सकला जही ना रे। हमन अतना मर मर के गोड़ हाथ के पिरावत ले चंदा घूमबो त नाश्ता नहीं करबो रे, 200 होही तेकर। ए सारा झूठहा जब तक नाश्ता नहीं करही ना तब तक एकर मन नहीं भरे। लेकिन टेंगना के ये नाश्ता वाला बात से महूं सहमत हों रे भाई बकलू। तुमन हमर घर का का करत हे टूरा हो? वहाँ दे, रेमटी टूरी आ गे। कोन ला रेमटी कहिस रे रोगहा नकपोचो? तुही ला ते केहे हों, का कर लेबे ले बता। बने पूछत हों काबर खड़े हो कहिके, त रेमटी कहात हे रोगहा। त रेमटी ला रेमटी नहीं कही तब का कही? रेमटी तोर दाई डौका। कोन हे वो घर में? कोनो कुकुर नहीं हे तइसे लागथे घर में। कोन रोगहा हरे? कोनो कुकुर नहीं हे कहात हे तेहा? हमर घर कुकुर डेरा असन लागत हे रोगहा, भड़वा। मोला त लागत रहिस कुकुर डेरा असन, ए दे कुंदरा असन दिखत हे कुकुर मन रथे तइसने। रोगहा करिया चुपचाप रह, ज्यादा बात मत कर, समझेस ना? अब वो अतना खिसियात काबर हस तेहा? त का तुंहर आरती उतारों रे भड्डू? रोगहा भदहा मन आ गे घर करा, अउ भरर भरर चिल्लावत हे। काबर आव रे तुमन हमर घर? ए दे, हमन चंदा मांगे बर आए हन। का चंदा रे? नवरात्रि चालू होने वाला हे, अउ हमर माता दुर्गा आने वाली हे, त ओकरे मूर्ति बर चंदा मांगे आए हन हमन। त कतना चंदा मांगत हव का? लान ना तुंहर घर के सबो पइसा ला। वाह रे रोगहा लेटी, तोरे बर कमा कमा के रखे हन हमन ह। मात्र 200 रुपया मांगत हन वो। ले रहा, आवत हूँ मैं, पइसा लावत हूँ। ए दे गा, 200 रुपया। चलो अब दूसर घर जाबो चंदा मांगे बर। ए गा सरपंच, बाहर निकल गा। निकल अपन बिला ले। मैं तोला मुसवा दिखथों रे लेटी। निकल बिला ले कहात हस। ते बता बेटा पकलू, कइसे आना होइस मोर गरीब कुटिया में? हगत गिरत आथन। गांव के गली में पानी के रेला बोहात हे। गांव के विकास के सबो पइसा में तो ते अपन घर के विकास करे हस सरपंच। अउ नहीं ते का, अहाँ दे अतका बड़ घर असन महल खड़ा कर दे हे, अउ गरीब कुटिया कहात हे। तोर असन गरीब कुटिया हमू मन ला मिलय। बोलो चिमकांडी बाबा की जय हो। जेन काम बर आए हन तेला करहू कि अपन कुटिया बनावत रहू? का काम से हो बेटा पकलू? दुर्गा माता के स्थापना हे 22 तारीख के, एकरे चंदा मांगे बर आए हन सरपंच कका। त कतका चंदा लेवत हव गा? अबे पकलू, एला 1000 मांगबे, दबा के पइसा धरे हे सरपंच ह। तेह चुप ना बे टेंगना, मात्र 200 रुपया मांगत हन कका। अभी त नहीं हे, काली आहू। ए सरपंच ह भारी कीम हे सारा बेटा ह। दुर्गा माता के चंदा दे बर तको कंजूस करथे भाई। देख सरपंच, पइसा अभीच दे, नहीं त माता के बघवा ला तुंहरे घर ढीलहूं, तोर पीठेच पीठ ला अस खोखलही ना, त तोर दिमाग ठिकाना आ जही। रा ले देखत हंव होही पइसा त। देखत हस रे, ए जुछुट्टा सरपंच ला, माता के चंदा दे बर घलो कंजूसी करथे। ए सरपंच अभी चंदा नहीं दिही ना, त देखबे बघवा ला एकरेच घर भेजहूं। चुप हो ना बे, सरपंच अभी चंदा दिही। तुंहर मन के उटपटांग गोठ ला चुप कराव। ए ले बेटा 200। देखेस ना, सरपंच कइसे बघवा के डर में घस ले पइसा निकाल के दिसे। कोन हो गा सियान मन? ए दाई वो, ए दीदी हो, हमन ह तुंहर घर चंदा मांगे बर आए हन। आई, कोन हरो बाबू हो? वाह, हमन तो तोर बाबू असन दिखत हन वो। चुप ना बे, हमन दुर्गा समिति वाला हरन। दुर्गा चंदा मांगे बर आए हन। नहीं हे हमर घर पइसा कौड़ी, भारी चंदा मांगे बर आए हो। वाह, दारू महुआ पिए बर पइसा मिल जथे, लेकिन साल भर में माता ह एक बार आथे तेकर बर 200 रुपया नहीं निकलत हे। रुक गुड्डू, मैं लावत हंव। तोला तो ना रे बघवा ह रहापटे रहापट मारही। ए ले 200 रुपया। ले वो, हमन जात हन। भंडारा हे, भंडारा म आहू। अउ झांकी घलो लगाए हन, झांकी देखे बर आहू। आप जम्मो संगवारी मन ला नवरात्रि के बहुत बहुत शुभकामना। हाँ, तो संगवारी हो, हमर वीडियो ह आप मन ला बढ़िया लागिस होही ना, तो हमर चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो अउ शेयर करो।